हनुमान की जय हो। शंकर भगवान की जय हो। ग्राम के देवी देवताओं की जय हो। अपने अपने गुरुदेव माता पिता की जय हो। आज की आनंद की जय हो। हर हर महादेव शंभो। चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी। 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 मैं तो राम नाम रस पीनी, चदरिया झिनी रे झिनी। चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी। ओ मैं तो राम नाम रस पीनी, चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी। चादर बन झर आई, संग अंग्रेज को पीनी चदरिया, रंग अंग्रेज को पीनी। जब मेरी चादर बन झर आई, रंग अंग्रेज को पीनी चदरिया, रंग अंग्रेज को पीनी। झर आई, रंग अंग्रेज को दी, चदरिया रंग अंग्रेज को दीनी। ऐसा रंग रंगा रंग रे, ऐसा रंग रंगा रंग रे, लाल लाल कर दी। चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी। चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी। झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी। अष्ट कमल का चरखा बनाया, पांच तत्व की पोनी चदरिया, पांच तत्व की पोनी। अष्ट कमल का चरखा बनाया, पांच तत्व की पोनी चदरिया, पांच तत्व की पोनी। कहाँ है प्रभु? प्रभु। हाँ, हाँ, बता नहीं। कहाँ हे गा? का? वही हे, मैं कहा था तुम्हें। ये तन तो आय बड़ ददा। हाँ। ये तन हे गा? हाँ, पांच तत्व म बने हे। हाँ, वही पूछा था तोला। पांच तत्व का चरखा बनाया, पांच तत्व की पोनी चदरिया, पांच तत्व की पोनी हो। अष्टकमल का चरखा बनाया, पांच तत्व की पोनी चदरिया, पांच तत्व की पोनी। 9-10 मास बुनन को लागे, 9-10 मास बुनन को लागे, मूरख मैली झिली रे झिली चदरिया, झिली रे झिली चदरिया, झिली रे झिली चदरिया, झिली रे झिली चदरिया, राम नाम रस पीनी चदरिया, झिली रे झिली चदरिया, झिली रे झिली चदरिया, झिली रे झिली चदरिया, झिली रे झिली। बोल लखन सिया रामचंद्र की जय। जय हो। चल महाराज, राग आरती गा। कहाँ हे? जिस घर में हो आरती, सब कोई जलाओ अपन अपन आरती ले। जिस घर में हो आरती, बढ़े प्रेम बरियाय, तहाँ हरि वासा करे सत्यलोक से आय। संध्या दीपक आरती, सुन दीपक महाराज, लगी अखाड़ा प्रेम का सारी रात। लखन सिया राम चंद्र की जय। हाँ, आवाज ला कैसे बढ़ा? अच्छा, शंख हे। सब कोई नजदीक में आ जाओ। हाँ, चलो, जयकारा जोर से लगाओ, पहले जयकारा लगाना चाहिए। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। यज्ञ नारायण भगवान की जय हो। ग्राम के देवी देवताओं की जय हो। शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव शंभो। तो आज के आरती में का गाना हे, मैं सुना देथंव, पहले तुमन ला। बांके बिहारी प्रभु राम हो, तोरे आरती उतारंव, अइसे कहना हे। बांके बिहारी प्रभु राम हो, तोरे आरती उतारंव। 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 आरती उतारंव तोरे, आरती उतारंव। आरती उतारंव। आरती उतारंव तोरे, आरती उतारंव। ना भव से पार हो। बांके बिहारी प्रभु राम हो, प्रभु तोरे आरती उतारंव। कर देना भव से पार हो, प्रभु तोरे। ललित श्री ललित सिया प्रिय की बात। प्रभु राम हो, तोरे आरती उतारा। राम हो, तोरे आरती उतारा। जय हो बांके बिहारी प्रभु राम हो, तोरे आरती उतारा। बांके बिहारी प्रभु राम हो, तोरे आरती उतारा। गावत वेद पुराण अष्टादश। गावत वेद पुराण अष्टादश। छहो शास्त्र सब ग्रंथन को रस। छहो शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरवस। मुनि जन धन संतन को सरवस। सार अंश सम्मत सब रीति। सार अंश सम्मत सब रीति। आरती श्री रामायण जी की। आरती श्री रामायण जी की। कीरत कलित ललित सिया प्रिय की। कीरत कलित ललित सिया प्रिय की। बांके बिहारी प्रभु राम। जय हो। तोरे आरती उतारा। बांके बिहारी प्रभु राम हो, तोरे आरती उतारो। कर देना भव से पार हो, प्रभु तोरे आरती उतारो। कर देना भव से पार हो, प्रभु तोरे आरती उतारो। गावत संतत शंभु भवानी। गावत संतत शंभु भवानी। अरु घट संभव मुनिवर ज्ञानी। अरु घट संभव मुनिवर ज्ञानी। व्यास आदि कविवर जय बखानी। व्यास आदि कविवर जय बखानी। काग भुसुंडी गरुड़ के हिय की। काग भुसुंडी गरुड़ के हिय की। आरती श्री रामायण जी की। आरती श्री रामायण जी की। कीरत कलित ललित सिया प्रिय की। कीरत कलित ललित सिया प्रिय की। जगमग जगमग ज्योत जली है। जगमग जगमग जली है। राम आरती होन लगी है। राम आरती होन लगी है। जो सिया राम जी की आरती गावे। जो सिया राम जी की आरती गावे। बस बैकुंठ परम पद पावे। बस बैकुंठ परम पद पावे। आरती श्री रामायण जी की। आरती श्री रामायण जी की। कीरत कलित ललित सिया प्रिय की। कीरत कलित ललित सिया प्रिय की। जय हो बांके बिहारी प्रभु राम हो, तोरे आरती उतारा। बांके बिहारी प्रभु राम हो, तोरे आरती उतारो। कर देना भव से पार हो, प्रभु तोरे आरती उतारो। कर देना भव से पार हो, तोरे आरती उतारो। कर देना भव से पार हो, प्रभु तोरे आरती उतारो। कर देना भव से पार हो, प्रभु तोरे आरती उतारो। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। आचरण परिक्रमा करे, पहले परिक्रमा करो। यानि च कानि पापानि च हितानि च। चल, चल, चल। प्रदक्षिणां पदे पदे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मन्दारमाला कुलतालकाये कपालमाला दृक्संवराये दिगम्बरस्य दिगम्बराये नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। शिवाय। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। त्वमेव सर्वं मम देव देव। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। श्री रामचंद्र कृपाल भज मन हरन भव भय दारुणम। नव कंज लोचन कंज मुख कर कंज पथ कंजारुणम। कंदर्प अगणित अमित छवि नव नील नीरज सुंदरम। पट पीठ मानव तड़ित नौमि जनक सुतांबरम। बटु दीन बंधु दिनेश दानव दैत्य वंश निकंदनम। रघुनंद आनंद कंज कौशल चंद दशरथ नंदनम। सिर किरीट कुंडल तिलक चारु उदार अंग विभूषणम। आजानुभुज शर चाप धर संग्राम जित खर दूषण। इति वदति तुलसी दास शंकर शेष मुनि मनरंजनम। मम हृदय कंज निवास कुशल कामादि खल दल गंजनम। मन जाहि राचौ मिलहि सोवन सहज सुंदर सांवरो। करुणा निधान सुजान शील सनेह जानत रावरो। एहि भांति गौरी असीस सुनि सिय सहित हिय हरषित अलि। तुलसी भवानी पूजि पुनि पुनि उदित मन मंदिर चली। तुलसी भवानी पूजि पुनि पुनि उदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, जानि गौरी अनुकूल। राम मंजुल मंगल मूल, मयंक फड़कन लगे। हे रामा पुरुषोत्तम। हरे नारायण केशवम गोविंदं गुरुर्धरे गुरुर्धे दामोदर माधवा। हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते। वैकुंठ आदि चराचर पते लक्ष्मीपते त्राहि माम्। आदौ राम तपोवनादिगमनं। हत्वा मृगकाञ्चनं वैदेही हरणं जटायु मरणं सुग्रीव संभाषणं। बाली निधनं समुद्रतरणं लंकापुरी दहनं। तक्षात् रावण कुंभकर्ण हरणं एतद्धि रामायणम्। जय राम जय जय राम बोलो श्री राम जय राम जय जय राम बोलो श्री राम जय राम जय जय राम बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, जय राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय। कैमरामैन, पूरा बोलो श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम मनोहर जोड़ी दशरथ नंदन जनक जोड़ी। सीताराम मनोहर जोड़ी दशरथ नंदन जनक की तोरी। सीताराम मनोहर जोड़ी दशरथ नंदन जनक की तोरी। सीताराम मनोहर जोड़ी दशरथ नंदन जनक की तोरी। दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट। धर्म संकट भारी। दीन दयाल जगत संहारी, हरहु नाथ मम संकट भारी। दीन दयाल जगत संहारी, हरहु नाथ मम संकट भारी। बोल। जय राम, जय राम, जय जय राम। बोलो। श्री राम जय राम जय जय राम। बोलो। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। जन्म लिए कर यह फल भाई, भजिय राम सब काम। जन्म लिए कर यह फल भाई, भजहि राम सब काम बिहाई। जन्म लिए कर यह फल भाई, भजिय राम सब काम बिहाई। जन्म लिए कर यह फल भाई, भजहि राम सब काम बिहाई। श्री राम जय राम जय जय राम। बोलो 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 श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। मोरे गुरु पितु शंभु है। सब हाथ जोड़ करके कहेंगे, मोरे गुरु पितु शंभु है, भुवनेश्वरी निज मात, चरण कमल की वंदना कर राखो भगवान। नारायण तुम आप हो, पाप के मोचनहार, क्षमा करो अपराध सब, कर दो भव से पार। मान चाह जिनको नहीं, पवन पुत्र हनुमान, मम हिय बसहु निरंतर, करहु राम गुणगान। सुमन सुगंधित सुमन युत, सुमन सुगंध सुवास, पुष्पांजलि अर्पण करूं, नाथ करो स्वीकार। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागत है मोर। सब कुछ दीना आपने, भेंट करूं क्या नाथ, नमस्कार की भेंट करूं, जोड़ूं दोनों हाथ। मैं अपराधी जन्म का, नख सिख भरा विकार, तुम दाता दुख भंजना, मेरी करो उबार। तुम दाता दुख भंजना, मेरी करो उबार। ज्ञानहीनम क्रियाहीनम भक्तिहीनं जनार्दनम। यद पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ओम शांति शांति शांति। सर्वे शांतिकरा भवन्तु। सर्वे ग्रहा शांतिकरा भवन्तु। भो मंगल बुध गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रहा शांति शांति शांति। आप चलो जयकारा जोर से लगाओ, जयकारा जोर से लगाइए। जयकारा के बाद में ही हम छुट्टी देंगे भाई। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, तो चलो जयकारा लगाओ जोर से। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय हो। गोस्वामी तुलसीदास महाराज की जय हो। कल्प वृक्ष रामायण की जय हो। सनातन धर्म की जय हो। धाम के देवी देवताओं की जय हो। अपने गुरुदेव माता पिता की जय हो। आज की आनंद की जय हो। शीतला मैया की जय हो। शक्ति मैया की जय हो। गंगा मैया की जय हो। गौ माता की जय हो। जगन्नाथ स्वामी की जय हो। चारों भैया की जय हो। भक्त वत्सल भगवान की जय हो। कौशल किशोर की जय हो। शनिदेव महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो। यज्ञ नारायण भगवान की जय हो। बोलो शंकर भगवान की जय हो। ओम नमः पार्वती पते हर हर महादेव। शंभो। श्री शिवाय नमस्तुभ्यं। जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। अब बता भाई, का हे गा? हाँ। हाँ। अच्छा। हाँ। हाँ, हाँ, हाँ। टीका माजा का गा, विधायक टीका माजा, टीका कर दे। बोल लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। और जयकारा जोर से लगाओ, इतने आदमी हैं मंडप मंच में, है ना? तो जयकारा जोर से लगाओ, ताकि भगवान कहे, सेमरिया में नवधा रामायण का आयोजन रखा गया है, इसीलिए वहाँ के लोग मुझे पुकार रहे हैं। जयकारा जोर से लगाओ, बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। ऐसे जयकारा लगाइए। राम नाम की मूर्ति मो मन रही समाय, ये मेहंदी के पत्र में लाली रही लजाय। राम नाम के लेत ही सकल पाप कट जाय, जैसे रवि के उदय से अंधकार मिट जाय। राम नाम के आसरो है कलयुग के मान। मान। भव सागर से तरन को यतन दूसर नाम। चरण कमल गुरु जनन के नमन करूं मैं शीश। रामचरित आरंभ करूं गुरुजन देहु असीस। बानी ब्रह्मानी की बानी, बानी पर कर नित बास। कही कथा वर्णन करूं पूरन करियो आस। अक्षर रचन जानहु नहीं कछु ज्ञान उपाय। हरि कथा वर्णन करूं श्री गुरु होहु सहाय। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दुर्गारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सब काज। मन मंदिर उज्जवल करो माँ, कृपा करके आप। आते हैं जिस भाव से भक्तों के भगवान, उसी भाव से आकर दर्शन दे श्री राम। हमारा काम है भगवान का नाम लेने का, भगवान का काम है गिरते को थाम लेने का। एक भरोसो एक बल, एक आस विश्वास, स्वाति बूंद रघुनाथ है, चातक तुलसीदास। तुलसी अपने राम को रीझ भजे सो कीज, खेत परेते जामि है उलटो सीधो बीज। तुलसीदास के पद कमल बारंबार मनाओ, मनाओ श्री राम के श्री हनुमत हो। लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की। बोल पवन सुत हनुमान की जय। जय हो। कुछ लेना न देना, मगन रहना, कछु लेना न देना, मगन रहना। कछु लेना न देना, मगन रहना, कछु लेना न देना, मगन रहना। कछु लेना न देना, मगन रहना, कछु लेना न मगन रहना, कछु लेना न देना, मगन रहना, कछु लेना न देना। मगन रहना जी, मगन रहना। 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 कछु लेना न देना, मगन रहना। कछु लेना न देना, मगन रहना। कछु लेना न देना, मगन रहना। मगन रहना, कछु लेना न देना, मगन रहना। कछु लेना न देना, मगन रहना, कछु लेना न देना, मगन रहना। पांच तत्व की बनी बिरवा। पांच तत्व की बनी बिरवा। पांच तत्व की बनी पिंजरवा। बनी पिंजरवा जी, बनी है पिंजरवा। बनी है पिंजरवा जी, बनी है पिंजरवा। बनी पिंजरवा जी, बनी है पिंजरवा। बनी पिंजरवा जी, बनी है पिंजरवा। तामे बोली ये मेरी मैना, तामे बोली ये मेरी मैना। कछु लेना न देना, मगन रहना। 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 न देना, मगन रहना, कछु लेना न देना। मगन रहना, कछु लेना न देना। मगन रहना, कछु लेना न देना। सत की नाव खेवटिया सतगुरु। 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 गुरु के चरण में, गुरु के चरण में लिपट रहना, कछु लेना न देना, मगन रहना, कछु लेना न देना। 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 सत की नाव खेवटिया सतगुरु। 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 गुरु के चरण में, हाँ, गुरु के चरण में लिपट रहना, कछु लेना न देना, मगन रहना, कछु लेना न देना। मगन रहना, कछु लेना न देना, मगन रहना, कछु लेना न देना। मगन रहना, कछु लेना न देना, मगन रहना, कछु लेना न देना, मगन रहना, कछु लेना न देना, मगन रहना, कछु लेना न देना। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। कछु लेना न देना, मगन रहना। कहाँ पर? ये भगवान की कथा में, भगवान के भजन में कुछ लेना देना नहीं पड़ता है, पैसा कौड़ी नहीं लगता है भैया। इसीलिए भगवान की कीर्तन कथा कराया जाता है। इसके बाद में आज हमारे दाऊ डोमन सिंह वर्मा जी भजन सुनाएंगे आपको। बोल सियावर रामचंद्र की जय हो। हाँ, चल महाराज, चल महाराज, टिकट कर ले। हाँ, चल टिकट कर ले। अरे, टिकट करना नहीं आज। चोरी नहीं है। हाँ, चल टिकट कर। सियावर रामचंद्र की जय। इही ताय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा। सुमरि राम सिय संत गुरु गणप गिरा सुखदाय। तुलसी कृत रामायण रचित कहौं मति अनुसार बखान। महादेव गिरिजापति याज्ञवल मुनि भरद्वाज। काग भसुंड गरुड़ प्रति तुलसी संत समाज। बार बार पद लागौं विनय करौं दस शीस। परिहरि मान मोह मद भजहु कोसलाधीश। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। हाँ। बोल सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। है ना? आजा, आजा। मानस के प्रेमी श्रोता वृंद, भगवान के अमृतमयी गाथा सुंदरकांड, प्रसंग हे सुंदरकांड के, अउ ए प्रसंग म विभीषण द्वारा अपन भैया रावण ला समझावत हे। विभीषण रावण ला कहिथे, हे प्रभु, हे भैया, हे स्वामी, काम क्रोध मद लोभ सब नाथ नरक के पथ। काम क्रोध मद लोभ ये सब नरक जाए के रास्ता हे महाराज। वइसे नहीं गा। हाँ। नरक जाए के रास्ता हे। कोन मन हा? काम, क्रोध, मद अउ लोभ। ये चार चीज हे जेन हा नरक जाए के रास्ता हे। त ए मन ला छोड़ दे, परिहरि, त्याग दे, छोड़ दे। अउ ओखर भजन कर, जेखर भजन सब करथे, संत महात्मा मन करथे, तेखर भजन कर भैया, अइसे कहिके समझावत हे। अब एक काम, क्रोध, मद मन ना कुछ नहीं मिलय। कुछ एमा फायदा नहीं हे, ए नरक जाए के रास्ता हे। सब परिहरि, सब ला त्याग के, छोड़ के रघुवीर के भजन कर। भजहि जेहि संत, ओखर भजन कर, जेखर भजन संत महात्मा मन करथे महाराज। अइसे कहिके विभीषण महाराज अपन भैया रावण ला समझावत हे। काबर? तात राम नहीं नर भूपाला। ये जेन राम हे ना, तेन साधारण राजा के पुत्र नो हे। साधारण राजा के पुत्र नो हे, साधारण मानव नो हे भैया। ये कोन हे? भुवनेश्वर कालहु कर काला। जय हो। ए भुवनेश्वर हे, भुवन के ईश्वर हे, सबो भुवन के ईश्वर हे, तीनों लोक के ईश्वर हे। ये कोई साधारण मानव नो हे। तैं को सोचत होबे, ए साधारण मानव ए, एक राजा के लइका ए, राजा के पुत्र ए, त राजा के पुत्र ला मैं जीत लूं कि सोचत होबे ना, त ए कोई साधारण मानव नो हे, साधारण राजा के पुत्र नो हे। ए भुवनेश्वर ए, ईश्वर के भी ईश्वर ए। अउ काल के भी काल ए महाराज। तब मोर बात ला, मोर सिखावन ला मान जा भैया। ब्रह्म अनामय अज भगवंता, व्यापक अजित अनादि अनंता। जेन ईश्वर ला हम अनादि कहिथन, व्यापक कहिथन, ब्रह्म अनामय कहिथन, उही ए हर परमात्मा। जेन राम हे ना, तेन उही हरे। जेन ला हम व्यापक ब्रह्म कहिथन, निराकार ब्रह्म कहिथन, सबके ईश्वर, सबके मालिक, सबके प्रभु कहिथन ना, ये उही हे महाराज। तेखर सेती मोर बात ला, मोर बचन ला, मोर सिखावन ला मान ले भैया। अउ ए हा सबके हित करे बर, परोपकार करे बर जनम लेके आए हे, अवतार लेके आए हे। गोदिज धेनु देवहितकारी, कृपा सिंधु मानस तन धारी। जन देवहितकारी, कृपा सिंधु मानुष तनु धारी। जनरंजन भंजन खल बाता, जनरंजन भंजन खल बाता, वेद धर्म रक्षक सुनु भ्राता, वेद धर्म रक्षक सुनु भ्राता। हे भ्राता, हे भैया, ए कोन ए? अउ का चीज बर आए, का कारण से आए? गो द्विज धेनु देव हितकारी, ये सबके हित करे बर आए हवय। अउ कृपा सिंधु मानस तनुधारी, ये कृपा के सिंधु ए, अउ कृपा करके, दया करके ये सबके हित करे बर आए हे। अउ मानव तन धर के आए हे। अब एहा काल के भी काल ए, ईश्वर के भी ईश्वर ए, भुवनेश्वर ए। जन रंजन भंजन खल भ्राता। जन याने अपन भक्त के, अपन सेवक के, अपन दास के का करने वाला हे, के ऊपर दया करने वाला हे, ओकर व्रत के पालन करने वाला हे, भक्त वत्सल हे। अउ भंजन खल भ्राता, अउ खल ला, खल के नाश करने वाला हे, दुष्ट के विनाश करने वाला हे, अधर्म के नाश करने वाला हे, पापी अत्याचारी के विनाश करने वाला हे। अउ वेद धर्म रक्षक सुनु भ्राता, ये वेद के अउ धर्म के मर्यादा के रक्षक हे। ताहि बैरू तजि नाई माथा। जय हो। ए भगवान सो, ए राम जी सो तैहा बैर ला, दुश्मनी ला त्याग दे, अउ त्याग के प्रणतारति भंजन रघुनाथा। भगवान कइसे? शरणागत के दुख के हरइया ए, शरणागत के रक्षा करने वाला ए, भक्त वत्सल ए, प्रणत तारणी। प्रणत के प्रण ला, अपन भक्त के प्रण के पालन करने वाला हे, रक्षा करने वाला हे भगवान ह। शरणागत के रक्षा करने वाला हे। अउ देहु नाथ प्रभु कह बैदेही, अउ भजहु राम बिनु हेतु सनेही। अउ मोर एके सिखावन हे, एके मत हे, मोर सुझाव अतके हे, तोला नहीं कहत हंव। मोर सुझाव अतके हे, बैदेही ल तैं राम जी ल वापस कर दे। अउ लेकू, राम जी ला, बैदेही ल वापस कर दे, सीता जी ल वापस कर दे, अउ भजहु राम बिनु हेतु सनेही। बिना कारण के कारण दया करने वाले भगवान के ऊपर प्रेम कर, ओखर भजन कर। अइसे बार-बार विनय करत हे, विनय करे के बाद बार-बार धर्म नीति के बात ला विभीषण महाराज ह रावण ला समझावत हे। लेकिन रावण अभिमानी हे, मानने वाला नो हे। अभिमानी के सर भले कट जाही, लेकिन सर ला झुकाना नहीं चाहे वो। बहुत से बात बताए के बाद दोनों हाथ जोड़ के विभीषण कहिथे, भैया, बार-बार पद लागों, मैं बार-बार तोर विनती करत हूँ भैया। दोनों हाथ जोड़ के बार-बार तोर चरण कमल के विनती करत हूँ। बार-बार पद लागहूँ, विनय करहूँ दस सीस। अउ परिहरि मान मोह मद, भजहूँ कोसलाधीश। मान ला, मद ला त्याग के भगवान के तैं भजन कर। जय हो। अतका समझाइस कोन ह? विभीषण ह। अइसे त रावण ला बहुत झन समझाए हवय, 14 झन व्यक्ति रावण ला समझाइस, लेकिन रावण मानने वाला नहीं होय, कखरो बात ला नहीं मानिस। बार-बार 17 घे, मान जा गा, मान जा, मान जा, लेकिन रावण मानने वाला नो हे। अउ जे नहीं मानिस तेने रावण हे। हठी, जेन ज्यादा हठी हे, अउ कखरो बात ला नहीं माने, अपन मन के करथे, तेने ह रावण हे। सियावर रामचंद्र की जय हो। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया न छाड़िए, जब लग घट में प्राण। लखन सिया रामचंद्र की जय। आज गणराज होके मुसवा में सवार, मैं हा पहिरूँ नाम तोला। आज गणराज होके मुसवा में सवार, तैं हा पहिली मनावँव तोला। आज गणराज होके मुसवा में सवार, मैं हा पहिली मनावँव तोला। आज गणराज होके मुसवा में सवार, तैं हा पहिली मनावँव तोला। पहिली मनावँव तोला, पहिली मनावँव तोला, पहिली मनावँव तोला। पहिली मनावँव तोला, पहिली मनावँव तोला, पहिली मनावँव तोला। पहिली मनावँव तोला, पहिली मनावँव तोला, पहिली मनावँव तोला। पहिली मनावँव तोला, पहिली मनावँव तोला, पहिली मनावँव तोला। आज गणराज होके मुसवा में सवार, मैं हा पहिली मनावँव तोला। आज गणराज होके मुसवा में सवार, मैं हा पहिली मनावँव तोला। एक दंत दयावंत चार भुजाधारी हो, चार भुजाधारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी हो, चार भुजाधारी। जय हो। एक दंत दयावंत चार भुजाधारी हो, चार भुजाधारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी हो, चार भुजाधारी। मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी हो, मूस की सवारी। मस्तक सिंदूर सोहे मूसक की सवारी हो, मूसक की सवारी। जय हो। मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी हो, मूस की सवारी। मस्तक सिंदूर सोहे मूसक की सवारी हो, मूसक की सवारी। जय हो। आज गणराज होके मुसवा में सवारी, मैं हा पहिली मनावँव तोला। गणराज होके मुसवा में सवार, मैं हा पहिली मनावँव तोला। आज गणराज होके मुसवा में सवारी, मैं हा पहिली मनावँव तोला। आज गणराज होके मुसवा में सवार, मैं हा पहिली मनावँव तोला। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, और चढ़े मेवा। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा हो, और चढ़े मेवा। पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, और चढ़े मेवा। पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा हो, और चढ़े मेवा। लड्डुअन के भोग लगे संत करे सेवा हो, संत करे सेवा। लड्डुअन के भोग लगे संत करे सेवा हो, संत करे सेवा। लड्डुअन के भोग लगे संत करे सेवा, संत करे सेवा। लड्डुअन के भोग लगे संत करे सेवा हो, संत करे सेवा। आजा गणराज होके मुसवा में सवार मैं हा पहिली मनुसवा के लाल। आजा गणराज होके मुसवा में सवार मैं हा पहिली मनावंव तोला। आजा गणराज होके मुसवा में सवार मैं हा पहिली मनावंव तोला। आजा गणराज होके मुसवा में सवार मैं हा पहिली मनावंव तोला। दीनन की लाज रखो शंभु सुतवारी हो, शंभु सुतवारी। दीनन की लाज रखो शंभु सुतवारी हो, शंभु सुतवारी। दीनन की लाज रखो शंभु सुतवारी हो, शंभु सुतवारी। दीनन की लाज रखो शंभु सुतवारी हो, शंभु सुतवारी। कामना को पूरी करो जाऊं बलिहारी हो, जाऊं बलिहारी। कामना को पूरी करो गाऊं बलिहारी हो, गाऊं बलिहारी। कामना को पूरी करो जाऊं बलिहारी हो, जाऊं बलिहारी। कामना को पूरी करो जाऊं बलिहारी हो, जाऊं बलिहारी। जय हो। आजा गणराज होके मुसवा में सवारी मैं पहिली मनावंव तोला। आजा गणराज होके मुसवा में सवार मैं हा पहिली मनावंव तोला। आजा गणराज होके मुसवा में सवारी मैं हा पहिली मनावंव तोला। आजा गणराज होके मुसवा में सवारी पहिली मनावंव तोला। आजा गणराज होके मुसवा में सवार मैं हा पहिली मनावंव तोला। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। गजानन स्वामी की जय हो। शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव शंभो। मुनि पुलस्त निज शिष्य सन कहि पठई यह बात। तुरत सो मैं प्रभु सन कही पाई सुअवसर तात। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। मानस के सुनइया प्रेमी श्रोता समाज, हाँ। विभीषण महाराज रावण ला समझावत हे, अउ रावण सो दुनों हाथ जोड़ के विनय करत हे, प्रार्थना करत हे। का कहत हे? हाँ? जेन बात मैं अभी तोला बोले हंव भइया, जेन बात के सुझाव दे हंव, सलाह दे हंव ना, ए बात ला पुलस्त ऋषि ह, हाँ। हमर बबा पुलस्त ऋषि, हमर बबा ह अपन एक शिष्य सो तोला केहे बर भेजे रहिस हे, मोला बताइस त मैं तोर सामने में बात के चर्चा कर देंव। हाँ। के जेन ला हम हा या तैं हा, हाँ। रावण ला किथे, जेन ला तैं हा भइया अपन दुश्मन बैरी समझत हच ना, ओहा सबके मालिक ए, सबके ईश्वर ए, कृपा सिंधु ए, दया के सागर ए, वो सब ऊपर दया करथे। त कतको अपराध करे होबे, कतको अपराध करे होबे, अगर ओखर शरण म चल देबे ना, त तोर सब अपराध ल क्षमा कर दिही अउ अभय कर दिही। हाँ। भगवान तो अइसे कहिथे, भक्तिवंत अति नीचहु प्राणी, मोहि प्राण प्रिय अस मम वाणी। जेन मोर भक्ति करही, वो कतको नीच रहय, हाँ। वो मोला अपन प्राण के समान प्रिय हे। मैं ओकर सब अपराध ला क्षमा कर देथंव। जेन मोर शरणागत होगे, अउ मोर शरणागत होके, मोर शरण म आके, केवल मोर भरोसा करके, एक भरोसो, एक बल, एक आस विश्वास, स्वाति बूंद रघुनाथ है, चातक तुलसीदास। अइसे जेन सोच के सब चीज ला मोर ऊपर समर्पण कर दिस, तेखर मैं, वो कतको नीच होही, कतको अपराध करे होही, ओकर अपराध ला मैं ह क्षमा कर देथंव, मोर शरण म आथे तेखर। हाँ। अइसे भगवान कहिथे, इही बात ला पुलस्त ऋषि ह हमर बबा ह समझाए बर भेजे रहिस अपन शिष्य ल एक झन। ये बात ला रावण ला बता देबे, वो साधारण मानव नोहय, अइसे कहिके, ओकर सो बैरी दुश्मन मत करय, अइसे कहिके भेजे रहिस हे। हाँ। तेन बात ला कहे हंव। अउ उही बात ला, उही चर्चा चलत रहिथे विभीषण के अउ रावण के, अउ विभीषण समझावत रहिथे रावण ला। उही अवसर म माल्यवंत नाम के एक मंत्री रहिथे, जेन बड़ा चतुरा, सयाना, मतलब बड़ा चतुरा रहिथे। हाँ। त माल्यवंत नाम के मंत्री आथे। माल्यवंत अति सचिव सयाना, तासु बचन सुनि अति सुख माना। तात अनुज तव नीति विभूषण, सो उर धरहु जो कहत विभीषण। माल्यवंत ल ना विभीषण महाराज के बात बड़ा सुंदर लगिस, सुहावना लगिस, हाँ। बड़ा अच्छा लगिस। माल्यवंत रावण ल कहिथे, हे लंकेश, हाँ। माल्यवंत अति सचिव सयाना, तासु बचन सुनि अति सुख माना। विभीषण के वचन ओला अच्छा लगिस, बड़ा सुख, बड़ा आनंद आइस ओकर वचन म। हाँ। ओकर वचन ल सुन के अउ लंकेश ल कहिथे माल्यवंत, हे लंकेश, हे रावण, तात अनुज तव नीति विभूषण। तोरे जे छोटे भाई विभीषण हे ना तात, हाँ। तेन ह नीति के ज्ञाता हे, नीति के बात ल जानथे, धर्म के बात ल जानथे। ये बहुत सुंदर तोर हित बर बात करत हे। हाँ। तोर हित बर बात करत हे। अउ सो उर धरहु जो कहत विभीषण, एखर बात ल तैं अपन हृदय म धर ले। हाँ। एखर बात ल मान जा। अइसे कहिके माल्यवंत भी अब समझावत हे। हाँ। कोन ला? रावण ला। हाँ। अउ रिपु उतकरस कहत सट दोउ। हाँ। अउ दूरि न करहु इहाँ ही कोउ। अब इखर बात ल सुनिस विभीषण के, अउ माल्यवंत के, रावण के जेन एड़ी के रिस रहिथे, तेन तरुआ म चघ गे, चोटी म चघ गे। हाँ। रिपु, बैरी के, दुश्मन के तुमन बड़ाई करत हव। रिपु उतकरस कहत सट दोउ, तुम दूनों कोई बैरी के, मोर दुश्मन के बड़ाई करत हव, मोर आँखी के सामने दूर हो जा, चल। हाँ। मोर दरबार से तैं नौ दो ग्यारह हो जा, फूट इहाँ ले। हाँ। मोर आँखी के सामने ले दुष्ट मन ला दूर करव, अइसे कहत हे। हाँ। मोरे खात हे, अउ बड़ाई दूसर के करत हे, मोरे राज म रहे बर, मोरे अन्न ला खाए बर, अउ गुण ला दूसर के गावत हे। हाँ। बैरी के बखान करत हे अपन मुख से। त एला मोर आँखी के सामने ले दूर कर दव, दूनों ल, अइसे कहिके रावण क्रोधित हो जाथे। अब माल्यवंत गृह गयउ बहोरी, कहइ विभीषण पुनि कर जोरी। माल्यवंत तो रावण के बात ला सुनिस, त तैं कुछु कर, मर चाहे बाँच, अच्छा कर चाहे बुरा कर, मोला का करना, नहीं मानत त मर जा। हाँ। अइसे कहिके माल्यवंत ह चल दिस। हाँ। अब भाई, वतेक समझात हँव, नहीं मानत त मर, मैं का करूँ? हाँ। लेकिन विभीषण ह अपन भैया के हित चाहय, निशाचर कुल के हित चाहय, लंका के हित चाहय। हाँ। त विभीषण नहीं गिस, ओखर रावण के कड़ुआ वाणी ला, कटु वाणी ला सहि गे। काबर? विभीषण संत बिचारा हे। हाँ, हाँ। संत वो हे जेन ह दूसर के कड़वा वाणी सुन लेथे, सहि जाथे, तेने संत हे। हाँ। जल आघात गिरि सहही कैसे, खल के बचन साधु सह जैसे। है नहीं? त संत उही हे, साधु उही हे, जेन ह दूसर के बात ल सहि जथे, बुरा नहीं मानय। तब विभीषण फेर दूनों हाथ जोड़ के समझाय लगिस। हाँ। कहिथे, भैया, सुमति अउ कुमति अइसे चीज हे, हाँ? सुमति अउ कुमति ह सबके हृदय में रहिथे। ये बात नहीं हे, सबके हृदय में कभी कुमति हो जाथे, कभी सुमति हो जाथे। हाँ। ये बात ल वेद पुराण सब कहत हे, लेकिन एक बात हे, जेन सही आदमी रहिथे, हाँ। जेन सत्संगी आदमी रहिथे ना, वो आदमी ह कुमति ल त्याग देथे अउ सुमति ल अपना लेथे। हाँ। तेने ह साधु हे, तेने ह जानकार हे, अउ तेने ह सच्चा व्यक्ति हे। अइसे कहिके समझावत हे। हाँ। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना। सुमति कुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना। जहाँ सुमति हे भैया, वहाँ ना खुशी हे, सुख हे, अउ जहाँ कुमति हे, तिहाँ दुख हे। हाँ। का मितान बदवाबे का? त जहाँ सुमति हे, तहाँ सुख हे, अउ जहाँ कुमति हे, तहाँ नाना प्रकार के दुख हे, विपत्ति हे। तेखर सेती भैया, अउ तोर हृदय म ना, तव उर कुमति बसी विपरीता, हित मानहु रिपु पीता। काल राति निसचल कुल केरी, तेहि सीता परतीत घनेरी। तोर हृदय म कुमति ह घर कर ले हे महाराज, तोर हृदय म कुमति ह घर कर ले हे, त तोला अच्छा बात ह, अच्छा बात ह, अच्छा सलाह ह ठीक नहीं लगत हे, गलत लगत तोला अच्छा बात ह। काबर? तोर हृदय में जेन कुमति हे ना, तेन ह घर कर ले हे। त तोला दुश्मन ह मित्र लगत हे, अउ मित्र ह तोला दुश्मन लगत हे। हाँ। विनाश काले विपरीत बुद्धि। विनाश के समय आदमी के बुद्धि विपरीत हो जाथे। हाँ। अइसने हो जाथे, विधाता ह उल्टा हो जाथे, वाम हो जाथे। हाँ। जेन हमर हित करने वाला हे, तेन ला हम अपन दुश्मन समझे ल धर लेथन, अउ जेन हमर दुश्मन हे, तेन ला अपन हितवा समझे ल धर लेथन। हाँ। ये विनाश के समय के बात हे, अउ एखर हृदय में कुमति विराजमान रहिथे, तेखर बात हे, हे नहीं? त तात चरण गहि मांगहु राखहु मोर दुलार। अतका कहिके विभीषण ह दूनों हाथ जोर के रावण के चरण ल पकड़ लेथे। भैया, तैं मोर बात ल मान ले, अउ मैं तोर छोटे भाई अनुज हंव, मोर दुलार ल रख दे, मोर बात ल मान ले। अउ सीता देहु राम कहु, अहित न होई तुम्हार। अइसे कहिके बार-बार कहिस, सीता ल लहुटा दे भैया, सीता ल लहुटा दे भैया, सीता ल लहुटा दे, राम ल दे दे। वो सीता ह हमर निशाचर कुल बर ना, निशाचर कुल ला अग्नि के समान जला दे। अउ हमर निशाचर कुल बर ओहा ठीक नहीं हे महाराज, हमर निशाचर कुल ह नाश हो जाही। ओखर बर ना, जेन ह हमर नाश करही, तेखर ऊपर तैं प्रीति घनेरी करे हच, प्रीति मत रख ओकर ऊपर, ओ लहुटा दे। अइसे कहिके बार-बार समझाइस, लेकिन रावण मानने वाले में से नो हे, रावण नहीं मानिस। अउ उल्टा विभीषण ला दंड देवत हे, तैं हा मोरे भाई होके, मोरे महल म रहिके, मोरे राज म रहिके, मोरे देश म रहिके, अउ मोरे अन्न ल खा के मोरे विपरीत गोठियाथस तैं। हाँ भाई। तैं भाई नो हस, दुश्मन हस तैं तो। हाँ। दुश्मन हा यदि मोर विरोध करही, मोर बात ल नहीं मानही, त समझ म आथे। अउ तैं मोरे भाई होके मोरे विरुद्ध गोठियावत। हाँ। अइसे कहिके रावण गुसिया जथे। बोल सियावर रामचंद्र की जय हो। राम नाम जिसने लिया, पाया हीरा लाल, आदर किया न संत का, उनका कौन हवाल। लखन सिया रामचंद्र की जय। ला गावों, तोरे शारद माई। शारद माई ओ, दाई शारद माई ओ, पहेली मनावा तोला शारद माई ओ, महिमा ला गावा तोरे शारद माई ओ। शारद माई ओ, शारद माई, ए ओ दाई शारद माई ओ, पहेली मनावा तोला शारद माई ओ, महिमा ला गावा तोरे शारद माई ओ। शारद माई ओ, शारद माई ओ, दाई शारद माई ओ, पहेली मनावा तोला शारद माई ओ, महिमा ला गावा तोरे शारद माई ओ। सतना जिला के पावन भुइयां म मैहर तोर धाम ओ दाई, मैहर तोर धाम। सतना जिला के पावन भुइयां म मैहर तोरे धाम ओ दाई, मैहर तोरे धाम। सतना जिला के पावन भुइयां म मैहर तोरे धाम ओ दाई, मैहर तोरे धाम। सतना जिला के पावन भुइयां म मैहर तोरे धाम ओ दाई, मैहर तोरे धाम। दर्शन के बड़ लील लगे हे, महिमा हे महान ओ दाई, महिमा हे महान। दर्शन के बड़ भीड़ लगे हे, महिमा हे महान ओ दाई, महिमा हे महान। दर्शन के बड़ भीड़ लगे हे, महिमा हे महान ओ दाई, महिमा हे महान। दर्शन के बड़ भीड़ लगे हे, महिमा हे महान ओ दाई, महिमा हे महान। जय हो शारद माई ओ, शारद माई, जय हो दाई शारद माई ओ, महिमा ला गावों तोरे शारद माई ओ, महिमा ला गावों तोरे शारद माई ओ। शारद माई ओ, शारद माई ओ, मैया शारद माई ओ, महिमा गावा तोला शारद माई ओ, महिमा ला गावा तोरे शारद माई ओ। Hello, hello. ऊंच पहाड़ी म मंदिर हवय, लाली ध्वजा फहरावय ओ दाई, लाली ध्वजा फहरावय। ऊंच पहाड़ी म मंदिर हवय, लाली ध्वजा फहरावय ओ दाई, मैया लाली ध्वजा फहराए। ऊंच पहाड़ी म मंदिर हवय, लाली ध्वजा फहरावय ओ दाई, लाली ध्वजा फहरावय। ऊंच पहाड़ म मंदिर हवय, लाली ध्वजा फहरावय ओ दाई, लाली ध्वजा फहराए। सेवक मन तोर जस ला गावय, आनंद मंगल गावय ओ दाई, आनंद मंगल गावय। सेवक मन तोर जस ला गावय, गावय ओ दाई। ढोल मंजीरा नगारा बाजे, सहसरा सहनाई ओ दाई, सहसरा सहनाई। ढोल नगारा मंजीरा बाजे, सहसरा सहनाई ओ दाई, सहसरा सहनाई। ढोल मंजीरा नगारा बाजे, सहसरा सहनाई ओ दाई, सहसरा सहनाई। ढोल मंजीरा नगारा बाजे, सहसरा सहनाई ओ दाई, सहसरा सहनाई। भागीरथी तोर जस ला गावय, आशीष दे ना दाई, तैं हा आशीष दे ना दाई। सब मिलके तोर जस ला गावय, आशीष दे ना दाई ओ दाई, आशीष दे ना दाई। भागीरथी तोर जस ला गावय, आशीष दे ना दाई ओ, तैं हा आशीष दे ना दाई। सब मिलके तोर जस ला गावन, आशीष दे ना दाई ओ दाई, आशीष दे ना दाई। जय हो शारद माई ओ, शारद माई, ए ओ दाई शारद माई ओ, पहिली मनावों तोला शारद माई ओ, महिमा ला गावों तोर शारद माई ओ। शारद माई ओ, शारद माई ओ, दाई शारद माई ओ, पहेली मनावों तोला शारद माई ओ। जय हो। महिमा ला गावों तोरे शारद माई ओ। पहेली मनावों तोला शारद माई ओ। महिमा ला गावों तोरे शारद माई ओ। पहेली मनावों तोला शारद माई ओ। महिमा ला गावों तोरे शारद माई ओ। बोल शारदा मैया की जय हो। बोले लखन सिया रामचंद्र की जय हो। पवन सुत हनुमान की जय। अभी हम लोगों के समक्ष स्थानीय मानस मंडली के द्वारा बहुत ही सुंदर भावपूर्ण व्याख्या एवं सुमधुर संगीत के साथ हम लोगों को परमपिता परमात्मा राघवेंद्र सरकार की अमृतमय कथा का रसपान करा रहे थे। स्थानीय मानस मंडली को यहीं पर विराम दिया जाता है। आगंतुक आदरणीय सम्मानीय मानस मंडली शिव शक्ति मानस परिवार नेवारी खुर्द, शिव शक्ति मानस परिवार नेवारी खुर्द बालोद, आप लोग जहाँ कहीं भी हो, शीघ्र मंचासीन होने की कृपा करेंगे। और समस्त ग्रामवासी से निवेदन है कि हमारे बीच दूर दूर से मानस मंडलियाँ का आगमन हो चुका है। तो आप लोग भी भोजन प्रसाद से निवृत्त होकर के शीघ्र धर्म पंडाल में पहुंचने की कृपा करें। हमारे बीच बहुत सुंदर अच्छे अच्छे मानस मंडलियाँ आ चुके हैं। तो लीजिए, स्थानीय मानस मंडली को विराम देते हुए आगंतुक आदरणीय सम्मानीय मानस परिवार नेवारी खुर्द शीघ्र मंचासीन होने की कृपा करेंगे।